बेरा ना के समझा चुगली नहीं कर ली किसे तै भी, काम नहीं चल रहा आज। आ ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। कित भाजी जा सै? अरे के बताऊं तन्नै इब, उड़ै खजानी धोरै जाके आऊं थी। ठीक तो है सब कुछ? ए बेटा, कड़ै ठीक सै, वा बन्नो ल्या राखी है घर में। सारे घर के न बस उसे के बारे में बात करदे रहे हैं। मैं तो किमे कह द्यूँ हूँ तो मन्नै तो सामी जवाब दे हैं सारे के सारे। संजय नै देख लिया दिखाई, नू सोचदा ही कोनी भी मेरी माँ सै, मैं के बोलण लाग रह्या हूँ। आज तड़कै मिल्या था मन्नै। तेरे तै? हाँ, मैं गली में को जाऊं था, रुक्का मार लिया, बुला लिया मैं। बोले, "आजा भाई, होक्का पी ले।" अरे बैठ कै समझाण लाग गया, मखा, "भाई, घर में कलेश ना करया करो। अरे या तेरी माँ सै, बहुत भागवान लुगाई है।" बैठ कै हमरे कहने। के बोल्या? अरे बोल, सारी बात बताण की ना कर दी। तू तो बहुत समझदार जनानी है, तन्नै तो बात कहंदे समझ जाणा चाहिए। मन्नै बेरा है, वो के कह सकै है अर के नाई। मेरे सामी वो इतनी जबान चलावै है, इतना उल्टा सुल्टा बोल जाए है, तो गेल तै तो बेरा ना के के बात कहंदा होगा। ताई, इब भी वार ना होई है, तू एक काम कर। के? कुकरे संजय का तलाक करवा दे। अरे, वो मेरी मानदा तो हाथ कोनी, कुकर करवाऊंगी? वो काम तेरा सै, अर मेरी सुण बात। एक रिश्ता इतना बढ़िया हाथ में आ रह्या है, इतना बढ़िया हाथ में आ रह्या है। राज करेगी राज। तेरे गले में कंठी गलवा दूंगा सोने की। सच्ची? गाड़ी दुआ दूंगा फॉर्च्यूनर। और दहेज का तो पूछे ही मत ना, थारे छात पर भी सामान नहीं आओगा। ए, देख ले कड़े तू पाछे नाट जे। अरे ताई, तू मन्नै हल्के में ले रही है के? तू तो बावली ए रहेगी। ना, हल्के में कोनी ले रही, तन्नै बेरा है ना कि किमे जुगाड़ मन्नै भी ठाणा पड़ेगा। बाकी तो कोई घर का देख, सारे उसकी मानै है, मेरी कौन सा मानेगा कोई? जो करणा है मन्नै ही करणा है, आडे तेड़े जो भी करूंगी। नू कर। मेरे ताऊ नै अपनी फंटियां में ले ले। अरे कड़े आवै सै, इतने साल हो गए ब्याह नै, छोरा ब्याह दिया, छोरियां ब्याहण आली हो रही सै, पर मेरी एक ना मानदा। ए ताई, तू भी किसे का एक अन्ने की भी कोन्या, जमा किसे खाते की भी कोन्या। तन्नै बेरा सै, एक लुगाई तो आधे गाम नै काबू कर ले, तेरे पे को बुढंगड़ नहीं काबू आंदा। तो के करूं, तन्नै बेरा कोनी। कुछ ना कुछ सोच, वो काम तेरा सै, अगला काम मैं बांध दूंगा। तेरी पांचों आंगली कती बरड़ बरगी पीली करवा दूंगा। अब बाकी नु देखे, ख्याल मेरा भी राखियो, मन्नै तो आधे गाम के रिश्ते करवा राखे। तू चिंता मत ना करे, मन्नै देखण दे के करणा है अर के नहीं। अर तू अपनी जबान पे रहिए, जितना कुछ मन्नै मिलेगा ना, नू सोच ले आधा तेरे तै। ताई। और बता। तन्नै भी मेरे ऊपर शक सै के? देखे, गाम का पंचायती माणस हूँ मैं, आधा गाम मेरी बात मानै सै। मेरे बरगा सॉलिड आदमी तन्नै साबत गाम में नहीं पाओगा। अर मेरी सुण बात, तू कहे ना कदे मुकर ज्या, मुकर ज्या, जबान सै या, जबान तै पाछै ना हट्या करदा मैं। चलो ठीक सै बेटा, देख बाकी किसे नै किमे जिक्रा ना कर दिए किसे आगे, कड़े तू संजय आगे और जिक्रा कर दे। बावला ला रही के मन्नै? बावला तो कोनी लाग रही बेटा, फिर भी मन्नै नू बेरा है ना, बातां बातां में बात आगे निकल जे। मैं ऐसा कान का कच्चा ना हूँ जो अपनी बात सब आगे पेलदा फिरूंगा। अर मेरी सुण बात, तू भी इस बात नै दिमाग में बैठा ले। अरे मन्नै तो बिठा ली कतई। इब देख तू, तेरी ताई का कमाल के करै है। ठीक सै, इब खजानी खुजनी नै तो छोड़, पाछे जाऊंगी, पहला मन्नै आगे की सोचण दे के करणा है। हाँ, हाँ, ठीक सै ताई, सोच, ठीक है। आराम तै सोच, कती टाइम बतेरा तेरे धोरै। ऐसा के करूंगी भाई, ले जो करणा, करणा तो मन्नै ही पड़ेगा। बात तो सही कह है यो। लाग्गै सै ताई तो ठीक गोली दे गई। ताई तो आएगी मेरी काबू में। इब रह गई बात ताऊ की। जो ताऊ का रकाना है बैठ जा ना, इनके घर का नास तो मैं 2 मिनट में कर दूंगा। ठीक सै ताई, मेरा तीर निशाने पे लाग गया, इब के जरूरत सै तेरे घर के आण की, उल्टा ए चालूं। आ जाए, तन्नै कती वार कर दिया आज। चाल कर। हे भगवान, सबेरे पहला एक थोपड़ा हो दिख गया। और रोटी तो बनाई ना होंगी इसने। ए, बणा राखी मन्नै, खाई कोनी थमने? हाँ, तन्नै घाल के दी थी रोटी। इब घाल दूं मैं। रहने दे, कोनी खाणे हमने तेरे हाथ के टिक्कड़। खा जाओ, उड़ै सारा दिन भूखी मरोगी। तन्नै के मतलब उस चीज तै, भूखी मरै चाहे? मतलब तो है ही, मैं ना दूंगी थमने रोटी तो और कौन देगा? तू देवे कद घाल के? मतलब होवे तो दे दे इब तई, नू थोड़ी जाण देवे। तो इब दे दूंगी, मैं पाणी लेण चली गई थी। रोज का काम हो रहा भाभी तेरा, ठीक सै, आज की बात कोन्या। आए रोज तो बनाण लाग रही, इस तरह क्यां तै बोलो थम? रोज घाल के दे है, टिफिन पैक करे आज तई, याद आवे के? आज तै पहले थम टिफिन लेके कद गई हो? घर आए तो खा के जाया करो। हाँ, हमने बेरा है, इब या नू चाहवै है कि हम घर में भी रोटी खाणी छोड़ दें। जब्बे घाल के को दी ना। खुशी, थम इसा तो बना कर। थम न्यू क्यां तै बोलण लाग रही हो? मैं सारी हाण तो थारा भला ए सोचूं हूँ, अर आगे तै आगे थारा सारा काम करण लाग रही हूँ। कौन सा दिन करके दे दिया तन्नै काम? थारे लत्ते धोऊं, रोटी बना के दूं, अर थारे ती घर का कोई भी काम नहीं करण देती। हाँ, रहण दे, आध्यां तो परेशान करां लत्ते के। बोले झूठ। और टोंटी शर्म कर लिया कर। टोंटी भी देख, ऊपर तै टोंटी भी मारण लाग रही है। आदत तो लाचार है ना, इसके माँ बाप ने यही सिखाया है। माँ बाप ती कह तो जा, तू मेरे ती कह ले जो कहणा है। अर मन्नै के टोंट मार दी थारे पे? के मैं यो काम करूँ, थारे आगे आगे यो काम करूँ हूँ। टोंट कोनी मारती, मैं तो बस बताऊँ तन्नै। एक आधा बात क्यों बतावै है? किसने कही है तेरे तै? खुशी, अच्छी बात कोनी न्यू बिना बात झगड़ा करणा। तेरी अच्छी बात सै के? अर देख, बाहर नै लोग भी तमाशा देखण लाग रहे हैं, के कहवेंगे, अक छोरी कॉलेज में जा है, अर इन्नै बोलण का लक्षण भी कोनी। तो ये न्यू भी कहेंगे, इनकी रोटी घाल के ना देती इनकी भाभी, कहवें भी के? थमनै तो बहाना चाहिए मेरे तै झगड़न का बस। बहाना तन्नै चाहिए ना कि हमनै। सबेरे पहले मुंह उठा के आ जाएगी एक तो। तो और कित जाऊं मैं? उरे रहूंगी मैं भी। म्हारे आगे आणा जरूरी है के? इब घर में काम करूंगी तो आगे तो आऊंगी थारे, और कित जाऊंगी मैं? ए, चाल इब तू, सुबह सुबह इसके मुंह ना लागे। भूखे पेट ना जाओ तो, मैं इब रोटी बना दूं थारी। अपना काम कर जाके, चल। आ जाए, क्यों? हम आप खा लेंगे किते बाहर, भूखे कोनी मरां। बेरा ना इनका के हो रहा है, माँ की तरियां ये भी सारी हाण पाड़न खाऊं की तरियां हुई जा मन्नै। माँ। हाँ? एक बार वापस खड़ी कर दो खाट नै, एक बार झाड़ू काढ दो। के बात है? सुहाण ना होंदी के तन्नै? ए भैया, कूड़ा सारा चला जाएगा बाहर नै फिर। देख, जबान भी चलावै है, इब्बे आके बैठी हूँ, आंदे ही बस लागी, खाट नै परे नै कर ले, के चाहवै तू, उड़ै बाहर जाके बैठूं? ना, उरली साइड घाल लो फिर। हाँ, तेरे तै कितनी बार समझा राखी है, जबान ना चलाया कर मेरे सामी सामी। माँ, मैं के कहूँ हूँ, मन्नै तो बस ये तो कही थी, खाट उरै नै घाल लो। ओ हो हो, देख सूधी छिपकली, ज्यूकर वा जी गिट्टा है ना, उसे ढाल तू इस घर में लड़ाई करवावै है, भूलगी के? मैं ना भूलती। मैं तो किमे कहती कोनी, लड़ाई तो कड़े तै करवाऊंगी। तू किमे कहती कोनी, किमे लड़ाई करवाऊं, कसर भी छोड़, बता दे मन्नै। माँ, वो तेरा सुसरा है, तेरा लोग सै, जो तेरी बातां में आ जा है। ये भोली सूरत है ना, मेरे आगे ना बनाया कर, मेरे आगे ना चालती। माँ, मैं तो आज तक थारी सारी सुणती आई हूँ, अर मन्नै इसा के कह दी थारे तै, जो थम सारी हाण मेरे गैल इतना बैर राखी जाओ हो। अच्छा, जबान भी लड़ाण लाग रही मेरे सामी, बताइए मन्नै, तू के समझै अपने आप नै, हैं? कदे ना जान तै मार दूंगी मैं तन्नै, जे घणी बोली हो तो, समझी ना। अर जे किसे आगे जिक्रा कर दिया इसका, संजय आगे अर तेरे बाबू आगे, तो समझ लिए मेरे तै बुरा कोई नहीं होगा। काम कर ले तावळा सा यो। जिब देखै जिब लग जा है। जी तै मार दे ना, सारा कलेश कट जाएगा। ये तो लक्षण रहे ना तो जी तै भी मार दूंगी। कड़ै तू बड़ रही है अपने आप में। तू तो मेरी माँ बरगी है, फिर न्यू क्यां तै व्यवहार करे? डट जा, मेरे तो सै भगवान ने दे राखी है बेटी दो, के करूंगी तेरा? तो माँ, मेरे तो माँ कोनी दे राखी राम ने, तू बन जा। खागी तू, माँ कोनी दे राखी, जब तू पैदा हुई थी ना, जब मरी थी वा, सारा बेरा मन्नै। माँ। इसी कर्महीण है तू। ऐसा कौन बालक है जो अपनी माँ नै खा गया है? तू खागी तू, हैं? अरे अपने बाप तै कहनी थी भी अपने बराबर का हैसियत का देखे कोई, के ले थी तू इस घर में आई जी, बताइए मन्नै। माँ, तू तो स्याणी है अर समझदार है, बेटी अर बहू में इतना फर्क अच्छा कोनी। अर एक बात बता मन्नै, मैं भी किसी की बेटी हूँ, अर काल नै तेरी बेटी किसी के घर में बहू बन के जांगी, अर उनके गैल उनकी सासू जो तू व्यवहार करण लाग रही मेरे साथ, वो करेंगी, जब तन्नै किसा लागेगा माँ? देख, किसी सोच ली बैठी है, मन्नै तो आज बेरा लाग्या, तू मेरी छोरियां के प्रति इसी सोच राखै है। ए, शर्म कर ले। इसी सोच ना राखदी माँ। माँ, तन्नै मैं बस बताऊं हूँ, तू गलत करण लाग रही है बहुत घणा। बस रहण दे, सही करूँ गलत करूँ, वो मैं आपे देख लूंगी। तू तेरा देख, अपनी औकात में रह के काम कर लिया कर। अर समझा दी ना, इतना बहुत है। मैं अपनी औकात में हूँ और सब समझ रही हूँ, पर तू समझ, नहीं तो एक दिन है ना, सबके का नाश हो जाएगा, फिर पछताओगी। डट जा, फेर न्यू कहना कि मैं कहंदी कोनी, बातां बातां में तू ताने मारण लाग रही है। ताने कोनी मारदी माँ, तू मेरी अपनी। छोड़। जब भी तन्नै कहूँ ये बात। ना कह मन्नै, अपने काम पे ध्यान दे ले, ठीक सै ना? मेरे तै समझाण की कोई जरूरत नहीं है। काम तो मैं करूँ ही हूँ सारा, जिस तरह तू कहवै न्यू करूँ। और वो क्यों जिब करे है ना, अपने आप तै तन्नै ना दिखदा। माँ, जिस तरह तू कहोगी ना, मैं सारा काम न्यू ही करूंगी। बस। बस फिर। प्यार तै बोल लिया कर बस। बोल राखी है प्यार तै, प्यार तै बोल लिया कर, काम कर लिया कर भाज भाज के, ठीक है ना? नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आखिरी बार समझाऊं, दिमाग में बिठा लिए अपने, नहीं तो देख लिए फिर। बेरा ना, माँ इतना बैर क्यों राख रही मेरे साथ? या तो खुद एक माँ है, दो दो बेटियां की भाभी, फिर भी मेरा दुख क्यां तै ना समझती। आगे। सांझ के सीळे किसे सीळे चूल्हे बैठी है, क्यों आंसू गिरन लग रही, के बात होगी? ना, किमे ना। किमे तो सै। कुछ बात कोनी। फेर बसते घरां में इतनी शांति ना रहा करती। अर अपने तो घणे ये के कहूँ मैं, बंदर हे हो रहे हैं, एक मिनट भी शांति तै ना जीण दे। आज क्यूकर सारा घर शांत बैठा है? किमे ना किमे गड़बड़ तो नहीं सै? किमे ना, बस माँ की वे बात। फिर क्यों माड़ा मन करे? तो और के करूँ, कितनी सहन करूँ मैं? रो मत, मतना रो सैनी। देख, मन्ने बाबू तै बात करी थी, बाबू न्यू कहे अक भाई, किते बाहर शहर में चले जाओ, दोनों जने उड़े रह लियो, मैं किते नौकरी पकड़ लूंगा। और नौकरी बाबत मन्ने नरेंद्र तै बात करी है, उड़े मानेसर लाग रहा है वो कंपनी में। मखा भाई, मैं भी आऊँ और तेरी भाभी ने लेके आऊँ, घरां पार पड़ नहीं रही। तो न्यू कहता भाई, आ जाइए, मैं दो तीन कंपनी हैं आड़े, उनमें तेरा रिज्यूम भेज दूंगा, तो ज्यूकर उड़े तै फोन आ जाएगा, आपां आड़े तै चाल पड़ेंगे सैनी, कोन्या रहवां आड़े। फिर यो तो कोई हल कोनी ना यार, फिर बाबू, माँ, दो दो बेबे ही है। तू क्यों इनकी चिंता करन लाग रही है? अरे तेरी गेल्या डांगरां तै भी बदसलूक करे हैं ये, अरे तू फिर भी इनकी मेर में टूटे है। बाबू तै मैं या बात कहूँ था, बाबू मैं सिर्फ तेरा मारा पड़ा हूँ, इन छोरियां के मारा पड़ा हूँ आड़े। हैं? जाण का जी तो मेरा भी कोना करता, पर के करूँ, मजबूर हूँ। आड़े न्यू घुट घुट, घुट घुट के कत्ती जीऊँगे। सैनी, कुछ कहने की जरूरत कोना, मैं सब कुछ समझू हूँ। अर वो पति ए किस काम का जो पत्नी के दर्द तकलीफ ने नहीं समझ सके। सैनी, मुंह तै बोल के कुछ बताने की जरूरत कोना, मन्ने सब कुछ तेरे मुंह तै शीशे की ढाल दिखण लाग रहा है। मन्ने बेरा है, आप मन्ने समझो हो, और जो भी फैसला लेओगे ना, उसमें मैं आपके साथ हूँ। लेकिन थमने बेरा आज माँ ने के करा मेरे साथ? के करा? आज तो हाथ भी ठा दिया, हाथ मरोड़ दिया। मैंने इतनी बारी कही, माँ, मैं भी तो तेरी बेटी बरगी हूँ, तू दो दो बेटियां तै इतना प्यार करे और बहू के साथ इसा सलूक करे, या क्या अच्छी चीज है? सैनी, मतना रोवे, मैं मजबूर सूं, तन्ने बेरा सै ना, मैं मेरे बाप के कारण इतना सब कुछ सहन कर रहा हूँ। अरे यो देवता आदमी सै, गाम राम में इसकी इज्जत सै, मैं न्यू चाहूँ हूँ इसकी इज्जत बरकरार रहे। काल ने जब न्यू बेरा लागेगा कि इनके घर में यो या कहानी चाल रही है, मेरे बाबू की क्या इज्जत रह जाएगी रे? चिंता ना करो। अरे ना, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं, तू ना, ज्यूकर भी हो ना, थोड़ा सा टाइम और काढ ले। चिंता ना करो, इस घर की चार दीवारी में जो चाल रहा ना, वो बाहर न कोन जाओ कदे भी। चाहे किमे हो जाओ। मन्ने तेरे तै या ही उम्मीद सै। अर देख, कुछ टाइम है, कुछ टाइम बाद आपां आड़े तै चाल पड़ेंगे, कोना रह, छोड़ देंगे इसने सब क्या ही ना, लेकिन थोड़ी ही बाबू की भाव है कि बाबू म्हारे बिना क्यूकर रहेगा। अरे बाबू खातर ही तो मन्ने सोच हो रही है। न्यू अच्छा तो कोन लागे ना, न्यू जाना एकदम छोड़ के सब क्या है ना। पर सैनी, न्यू घुट घुट के भी कत्ती जीवेंगे, हैं? अपने घर में हम बिराणा की ढाल रहन लाग रहे हैं। समझा के देख लियो, के बेरा समझ में आ जा। सैनी, आज पूरे 27 साल हो गए माँ ने इस घर में आई ने, और 30 साल हो गए मेरी माँ ने मरी ने। मैं देख ले, छोटा सा था, 3 साल का था रे मैं जब तै, अर आज ताईं झेलण लाग रहा हूँ। तन्ने तो कुछ भी कोना झेल्या, मन्ने मैं वो सलूक झेल्या, इसका वो रूप देख रख्या है जो एक औरत का हो नहीं सकता। मैं किसके आगे कहूँ? तू तो मेरे आगे रो ले है, और मैं कुण से कुएं में पड़ूं या देखण है। पर न्यू कहा कर सैनी, माँ है, और माँ तै बड़ा कोई ना होता। मैं तो इब्बे भी या ए चाहूँ, या किमे कहवै ना, एक कान तै सुन के और दूसरे तै काढ दे। अपने टेंशन लेवे मतना। यो ही करती आई, मन्ने कद जवाब दे दिया पलट के। थोड़ा सा टाइम काढ ले, आपां आड़े तै चाल पड़ेंगे। मेरी बात ने समझ और सुन, देख, तन्ने बेरा सै, मन्ने तू रोंती जमा अच्छी कोन्या लगती, पर दूसरा चारा भी तो कोन्या अपने धोरै रोण के सिवा। मतना रोया कर। ठीक है, कोन रोऊं। रोया मतना कर। कित गए थे थम इब? कित गया था? मोनू धोरै गया था। के करण? कुछ ना, वो पीसे ले रहा था, पाछले महीने लिए थे मेरे पे 4000 रुपये। फिर दे दिए? कड़े दे दिए। वो कोन देवे, गोली दी रखेगा रोज काल काल का नाम देके। न्यू कहता बोला, तेरी माँ ले आई भाई, लेगी मेरे धोरै तै। फिर माँ सच में ले आई है? के बेरा। फिर माँ तै पूछ के देख लो, बेरा तो पटै बात का। ना पूछता मैं, खामखा दूणी कलेश। यो भी पंगा है घर में, न्यू भी ना बेरा लागदा कौन सच बोले कौन झूठ। कोई बात कोना, अपने कर्म में जो होगी ना, वा देखी जाओगी। पर हाँ, इतना मैं तेरे तै जरूर कहना चाहूँगा, जीवेंगे तो कट्ठे अर मरेंगे तो कट्ठे। ये मेरी बात नै याद रखिए। इसी बात ना करया करो सारी हाण। स्याणी, टाइम का ना बेरा लागता। पहले ही इतने दुखी रहां हां, ऊपर तै ये बात करके और दुखी कर द्यो हो। कोई बात। बाबू और किंघा जा रहा है? बाबू भी नोहरे में बैठा था, हुक्का पीवै था। अच्छा। हाँ। बेचारा वो भी बहुत टेंशन में रह, के करां फिर, कुछ हाथ में भी कोनी अपने। सिर की नस पाटण नै होई रहे हैं 24 घंटे। सुख का तो सांस सै ए कोनी इस घर में। बेरा ना माँ, अपने की दुश्मन क्यां तै बण रही है, कुछ समझ में कोनी आ रहा। चल, अपने बारे में कोनी सोचदी, कम तै कम बाबू के बारे में तो सोचे सै। बस, ये छोरी और अपने घर की हो जाओ, अर आपां आड़े तै लिकड़ जांगे। आज तो वे भी सुबह कॉलेज में गई जब लड़ के गई हैं। इन तै भी अपने आली पट्टी पढ़ाण लाग रही है, ना तो माँ अपनी बेटी तै ये संस्कार दिया करे, अक बेटी ना तो उन्नै बेरा बड्डा तै किस तरह बात करया करे, छोट्या तै किस तरह करया करे, सीधी तू तड़ाके तै। जमा आवारा बना दी रे। बाबू धोरे में बैठती ए कोनी, ना बाबू की मानती ना मेरी मानती। जिस तरह माँ बोले है ना, वे ताने मारे सीधे। अरे इनकी तो देखी जागी, ये तो फिर भी पराए घर की हो जाएंगी, पर मन्ने न्यू चिंता हो रही है, पराए घर में जाके ये भी न्यू करण लागी ज्यूकर या करे है, अगला का और नाश करेंगी। अर जै अगली माँ बरगी मिल गई ना, फिर इनका के रहा होगा? भाई, ये तो खड़्या खांडा बाजेगा, के कर सके हैं? माँ नै ये भी ना दिख रही है, काल नै ये के सीखेंगी, इन पर के असर सीखण पड़ेगा? लाग रही रे, इस तै फालतू के सीखेंगे? तो आगे तो इज्जत घटेगी ना, अगर इनने यो ही करया जो इब ये करण लाग रही है, तो भी घटेगी। घट ली इज्जत तो। माँ बरगी इनने कोई मिलगी, तो ऊं दुख होगा। घट ली इज्जत तो स्याणी, इज्जत कड़ै है, इज्जत आले तो बाहर क्यां नै बेरा कोनी पटा है, जिस दिन बाहर क्यां नै बेरा पट गया ना, उस दिन। बाबू ने घणी बड़ी गलती करी है इस घर में आके। मैं तो एकला रह लेता ना, वो बढ़िया था। तो के नू बेरा था, काल नै इसा रूप दिखेगा। और मैं तो नू चाहूँ, माँ समझ जा ना तो ही ठीक है, अपने सारे कोनी समझे। आज बोल कर आवांगे। तू एक काम कर। हाँ। तू देख, थक रही होगी, सारा दिन लागी रहे, काले बळद की ढाला काम करे तड़के से। काम तो नहीं, चलता रहेगा। मैं तेरे खातर एक बढ़िया सी चाय बना के ल्याऊँ हूँ अपने ना, मैं बना दूँ। ना, पागल हो रही, रोज तू बनावे है, आज मैं प्याऊंगा तने घणी बढ़िया बना के चा, तू पी के देखिए, तेरी सारी हार उतर जाएगी और तू जमा टेंशन फ्री हो जाएगी। और सुन, मन्ने तेरी आंख्यां में आगे तै आंसू नहीं दिखने चाहिए। कोनी आवे। पक्का? मैं चा ल्याऊं तेरे खातर, हैं? भगवान इसा घर आला सबने दिए, जो अपनी पत्नी की इज्जत करे, उसके दुख तकलीफ ने समझे। मैं तो किस्मत आली हूँ जो इसा मिल्या मन्ने। बेरा ना राम ने गर्मी किसी कर राखी है, सांस तै वार हो रही है। ओ ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं तो, तू सुना। न्यू कर रैली दे रही तू आज गाल में म्हारी में। रे बेटा, के रैली दे रही हूँ, जिंदगी के हर धक्के खाण लाग रही हूँ, कट जाए तो ये दिनड़े। ताई, चिंता ना करया करे, चल चा पाणी ले ले भीतर। ए बेटा, पी ली मन्ने तो चा पाणी, हो रही है मेरी तो। अरे म्हारे कुण सा तू रोज रोज आ है, एक आधी बार म्हारे भी आ जाया कर। मेरी माँ कई बार कहंदी रह, भाई तेरी ताई और तो इसी लागी ओड़ा बाहर घेर में, वो तो आंदी ए कोन्या। तो तेरी माँ ने के बेरा कोनी, घर ने के होण लाग रहा है के नहीं। इब उसका आगे आगे करके तो करवाऊं हूँ, जिब तो बाकी मैं करा है। मैं तो कतई परेशान हो ली इसते। के बात, बहू की बात करा के तू? और किसकी करूंगी, और कौन सा मन्ने परेशान करणिया? बात तो या भी ठीक कह ताई तू। खून पी लिया उसने जमा तेरे, बहुत निरभाग घरां की है वा। साबत गाम में चर्चा चाल रहा है कि संजय का तो आज नू खड़ियाला बाज रहा, नू बाज रहा। रे ताई, मैं तो नू कहूँ हूँ, तन्ने वो काम करया के ना कहा जो मैंने 15 दिन पहले कहा था। रे बेटा, सारा किमे करके देख लिया, इब तो मन्ने नू लागे है किमे और इलाज बांधना पड़ेगा। फिर बाट क्यां की देखे है, कर दे ना काम ने। वाही सोच रही हूँ बेटा, पर करूँ के, तेरे ताऊ ने तू जाणे तो सही, ये सारे करा धरा है ना तेरे ताऊ का सै। अर मैं नाटी थी, अरे क्यों इसने ल्यान लाग रहे हो रे, क्यों ना, संस्कारी सै, गुणकारी है, वो उनमें इतने गुण सै फलाना, वो तो उसकी गुणगान करते ही ना छिकदा। अर ऊपर तो वो संजय भी इसा ही। ये बूढ़े है ना, ये बूढ़े, ये नाश करवावां आजकल के। मानदे कोन्या समझदार जनानियां की तो। हाँ, तो बता दी ना, मैं कितना समझाऊं हूँ, फिर भी नू कहा, तू इस ढूंढ ने बसण देगी कि नहीं बसण देगी। और बस पूछे ना, मेरे ना पाणी सिर तै ऊपर जा लिया इब तो। संजय तै मैं परसों खेत में मिल्या था। और मन्ने तो समझाई, मखा रै भले माणस, तेरी बहू ने शर्म आवे है, वा ताई के पाछे लागी रे, तू कह नहीं सकता उसने। बड़दे बेरा के बोल्या? नू बोल्या, तन्ने के बेरा म्हारे घर का, मेरी माँ गलत सै। बता, शर्म नहीं आई उस नंगड़ माणस ने? अरे बेटा, इसे बात का तो रोणा सै, घर का लोहा खोटा होवे ने तो लुहार ने दोष ना दिया जा। इबे नू बता, वो तो उसका कतई गुलाम हो रहा है। ताई, मन्ने तो इसा लागे है, म्हारा ताऊ भी तेरी गेल भेदभाव करे है, ज्यां तै तू दूसरी आ रही है। अरे बेटा, यही तो बात सै, रोणा पिटणा यो ही तो सै। घणी किमे कह दी हूँ, जद नू कह है, तू तो अपणी छोरियां छोरियां की करे है, मेरे बेटे ने कदे अपणा बेटा नहीं मान्या। अरे देख रे, नू बता मन्ने, इतना पढ़ा लिखा दिया, सारा किमे करवाया, जे मैं इतना भेदभाव करती, उसने पढ़ांदी के? घर का काम करवाऊं अर डांगरां में रखूं अर कदे मानदा ही कोनी मेरी। सही कह है, इतना सब कुछ कर दिया। जब तू आई 3 साल का था, 2.5 साल का था, बेरा ना ओड़क सा था लिंड रहा, अर तन्ने पाल पलोस कै कुंगर कर दिया, फिर भी साले का स्यान कोनी मारा है। देख, अर इसा काम भी करया मन्ने, रोया करदा ना रात ने, जिब उठ उठ के उसने सुक्के में सुआंदी, अर आले में पड़्या करदी, वे दिन भूल गए आज। ताई, तन्ने बेरा है, मेरे हिसाब तै तेरी गेल ज्यां तै फर्क कर रहे हों, ज्यां तै तेरा छोरा कोन्या होया। मानिए मेरी बात, आड़े पाणी मरा है। सही कह है जीतू तै, बात मन्ने याही लागी। तो इसमें मेरा के खोट है, नू बता। ये बात तो इनतै पहला करी थी मेरे घरक्यां ने, भाई नू नू सै, देख दो छोरियां हैं, हैं? छोरा रहा, वो क्या मेरा कोनी? मैं तो अपणा मानू हूँ, ये ना मानते। अरे तू तो मानना है, रोळा तो इस बात का, वो तो कोनी मानदा नंगड़ है। ये ढाल के बालक हो जा ना, बसते गसते घरां का तोला ही नाश हो जाया करे। बाकी ताई देख, मैं तो मानू तन्ने कती अपणी, अर मेरे ताऊ ने भी मानू तो मैं संजय ने भी हूँ। चलो मान लिया निकम्मा है, सौरा आज नहीं तो कल सुधर जाएगा, पर जो काम तेरे तै कह रख्या ना मन्ने, उस पर अमल कर, समझा है? जीतू, दाम सूतरी ढाल समझ गई मैं, ये बहुत बर्दाश्त कर लिया, पाणी है ना कतई सर तै ऊपर चल्या गया। इब देख तू, इब तेरी ताई के करे है। कर दे। ठीक सै। मौका पड़्या। ताई सुणे, यू मौका तेरे धोरै बार बार ना आंदा है। बता दी ना तेरे तै, इब तू तमाशे देख, या तेरी ताई संतोष के के करे है। इब तो या तो वा रहेगी या मैं रहूंगी, देख। कर दे ताई। हाँ। और सुण, इस बात का किसी ने कानो कान ना बेरा लाग जा। पागल हो रहा सै के? वे बाबू बेटा दो बे तीन सैं ना, तो हम भी तीन ए सां। छोरियां कतई मेरे कानी ए बोलै है, दाऊ समझा राखी है मन्ने। बचोले का फोन आया था, नू बोला, भाई तेरे कहण तै अगर पार्टी तैयार हो ना, तो मैं आगे बात बस, बस, बढ़ाऊं। डट जा, देख जीतू, घणे कोनी, बस थोड़े दिन और बाट देख ले, क्यों नू है ना, जो मैं अब करण की सोच रही हूँ ना, उसमें घणा कोनी भाई, नू लगा ले, काम तो मैं कर दूंगी, ऊपर भी किमे 10-12 दिन लाग जाएंगे, उसके बाद में देखणा के करणा, उतने रोक लिए थे, ठीक सै? 15 दिन की कह दे उन तै। मेरी सुण फिर, जो करणा है ना, आज ए कर दे। बस तू चिंता ना ले। ठीक सै, मन्ने भी जाण दे, घरां के होण लाग रहा, के नहीं, देखूं हूँ, अर फिर मैं मेरा आला काम करूंगी। हाँ, ठीक सै ताई, चोखी वार होगी तन्ने भी आई ना। हाँ, ठीक। मन्ने भी काम जाणा था। रे ताई, तू फंसी आज है मेरा सही ढाला। आज तो तू काम बंद है, बंद हैगी, अर फिर थारे घर का सारा गाम स्वाद लेगा। आज तो लेट हो गया ना। आए निशु, थम इतनी लेट क्यां तै आई? देखिए दिन छपण नै हो रहा है। तन्ने के मतलब है, चाहे हम कोड पर आवां घर ने। मतलब क्यां तै कोनी? तड़के भी। मेरी माँ ना बोलती, ना मेरा बाप बोलता, तू कौन है भाई? मैं तेरी भाभी हूँ। फिर भाभी आई। टेम तै आया करो। म्हारा यो टेम है, हम डेली इसे टेम आवांगे, बता के करेगी तू? फिर मैं माँ तै बताऊंगी, चाहे बाबू तै बताऊंगी। बता दे। उनके कहे तभी आओगी। तू बता दे ना, किसने रोकी है तू? तो तू नू बता, जमाना ठीक कोनी, ठीक सै, इतनी लेट आणा। हम ठीक है ना, बहुत है। जमाना का हमने ठेका कोनी। इसने खसण का मतलब रह के, तड़के मूड खराब कर दिया। आराम तै इब, नू ना, ले जी, थम रोटी बना द्या, ले तू बैठ जा, चाय बना दूं। रोटी तो बना दी, चाय मैं बना दूंगी। कॉलेज में दिमाग खराब होया रह है, आराम तै चढ़। क्या हो गया? किसे ने किमे कही तो नहीं है। तू कहण लाग रही। औरां का कहना। मैं तो थारी भलाई खातर ए कहूँ हूँ। अरे इतनी ना चिंगरा करो। क्यों कहे तो? तो और किस तै कहूँ मैं? लेट तो थम आण लाग रही। तो म्हारे तै कहण की जरूरत कोनी। मेरा बाप ए ना कहता, तू क्यों कहा करे म्हारे तै? बाबू ने बेरा ही कोनी बेचारा ने, थम कोड बाओ कोड बनी। अरे लेट हो जा, के बात होगी फिर इसमें? फिर इतनी लेट होगी तो मन्ने ये तो कही प्यार तै, अब थोड़े टेम तै आ जाया करो। हमने ना चाहिए तेरा प्यार, ठीक सै? सुन ले, एक बै के जवाब देण लाग रही है। निशु, खुशी, के बात हो रही बेबे? भाई, हम थोड़ी सी लेट की हो गए, आम ते ऊपर चढ़ गई। थोड़ी सी के बेबे, टाइम देख ना, 7 बज रहे हैं। आए, ये को घर आने का टाइम है? तो काम हो गया था ए, हमने। ऐसा के काम हो गया था? थारी कॉलेज की छुट्टी 3 बजे हो ले है। तो बुक बाक लेकर आनी थी हमने। तो बुक बाक मैं भी ला सकूं। लाइन में लागना पड़ा है, ठीक सै। चलाओ मैं ना छोरी, इतनी लंबी लाइन कोना लगती कोसे भी दुकान पे। अब तू 3-3, 4-4 घंटे लाइन में लागेगी जब तने किताब मिलेगी। तो एक बात बता। चलाने की जरूरत नहीं है। भाई। अरे या तेरी भाभी ठीक कह है। भाई, एक दुकान पे तो कोनी आती बुक, ठीक सै। और फिर इसते भी बता सके थी तू ये बात। हांडना पड़ा है। तो आराम तै बूझ भी सके थी भैया। तो सींग मारे थे इसने, मैं भीतर सारी बात सुनने लाग रहा था थारी। भाई, तने इससे किमे लेनी, हाँ। म्हारी मेरे तो लेनी इससे ना। की लेनी है? जो गलत होगा ना, वो कहा जाएगा। आगी समझ में? तू सही भी कोन कहंदा, कहा जाएगा। कदे म्हारी मेर ले लिया कर। फालतू क्यूकर बोला है तू? हाथ ना ठाया करें। यार, नुए चाहवे यार, देख लिया। इसकी आदत हो ही नहीं खराब है। जितनी सिर पे बैठा रखा उतनी है। इसकी वजह से आज तू मेरे ऊपर हाथ ठावैगा के? मैं तन्ने जींदा मार दूंगा साल की तो। हाँ भाई, माँ कदी सही कहवे है, तू इतने जोरू का गुलाम हो लिया, हाथ ठावेगा म्हारे पे। छोरी, फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, आगी समझ में? रहन दे, क्यों बोला है ये? हाँ, ये पिटवा के बोला क्यों है? तेरा लाग गया था कोन्या? इब इसते फालतू के मारेगा भाई? बेबे, शर्म तो आई कोनी। बात सुन ले, राह की बात कह ना, मान लिया करे। अरे या थारी भाभी है, दुश्मन नहीं। दुश्मन है हमारी तो या। जिसके तुम फंटियां में चाल रही हो ना, या थारा नाश करावेगी। एक दिन रोओगी बैठ के दोनों की दोनों। मान लो, हम ठीक हैं। जाओ तुम रोटी खा लो। हमने कोन खानी रोटी। खवा दे रोटी, हम ती है। स्याणी। हाँ। वा बात नहीं है, अक विनाश काले विपरीत बुद्धि, वा साची होती दिखे मने। मने इस घर के ताला लाग्या दिखे है, नाश दिखाई देने लाग रहा है मने, क्योंकि जिन पैड़ा पे ये चाल रहे हैं ना, अरे या माँ चाल रही है। कुछ कोनी हो सा, सब ठीक हो जाएगा। स्याणी, बस, ये तो जी सा घबराने लग गया। के करूँ और के ना करूँ, कुछ समझ में ना आ। ले, मैं फेर करूँगी इन तै बात। कुछ बात करने की किसी तै कोई जरूरत कोन्या। तो के इन नुए लेट आण देवां? माँ तो किमें कहो जो कोनी। जुकर चाल रहा ना स्याणी, चालण दे। आपां ने कोशिश करके देख ली, और कोशिश करनी हाथ में थी। जब को ना ही माने, के करें? जब एक बार न्यू कह दिया कि इस राह पर मन्या चालो, आगे कुआ है अर पड़ोगे और पड़ते ही मरोगे, और हाथ पकड़ लिया, मन्या जाओ रे, मन्या जाओ रे, और हाथ छुटा के ना तो हम तो जाएंगे। पड़ो तो पड़ो, फिर हम के ले रहे हैं? बता के ले रहे हैं? ठीक सै, इतना छो मनाओ तू। छो मनाता, दिल दुखै है, दिल दुखै है रे। ये जब काल की जामी ओड़, मन्ने अपने हाथ तै पाली है। हैं, इन्हें स्कूल में आंगली पकड़ पकड़ के छोड़ के आया करता। और आज ये तेरे तै स्यामी बोले, मेरे तै स्यामी बोले। कोई ना। आड़ा गड्ढा है स्याणी, बालक है ये। आड़ा गड्ढा है, ये बात ऐसे। कि जाओ था तू? इतना ना जाऊंगा। चल, तो मैं रोटी घाल दूँ, खा ले। मन्ने भूख कोन्या। खा ले, चल। कोन्या भूख मन्ने। चल, चल, आजा। खुशी, ए निशु। हाँ माँ। थोड़ी सी बाहर आने। क्या होया? नू बता, वो तेरा भाई कित जा रहा है? खेत में गया था रोटी लेके। जा लिया के? हाँ। और तेरा बाबू? बाबू बुआ के जा रहा है। बुआ के गया? काम गया कुछ। फिर बात सुनो मेरी, आज तमे उरे ना सोइयो, उड़े बैठक में चाल के सो, मैं भी उड़े आऊँ सूं। क्यों माँ, उरे क्यों रहे? अरे थारे तै जितनी कह दी ना, उतना कर लिया करो। उरे के हो लिया? अरे मेरी बात सुन, जे किमे आवाज हो जावे ना, तो अपने सुते रहियो, मैं आपे आ जाऊंगी उड़े। ठीक है माँ, चल। जाओ, सो जाओ। ठीक सै माँ, जाओ। थोड़ी सी बात कह दे ना, उसके 100 सवाल खड़े कर दिया है। नू ने भी माँ के होश ढाल कर लिया। कट्टी रांद, खून पी के धर राख्या था, कदे किसे तै लड़वा दे, कदे किसे तै लड़वा दे। सारी हाण सिर पे बैठ के नाचण हो रही थी मेरे। अरे कितना समझाई थी, वो मान ले मेरा कहना, मान ले मेरा कहना, नहीं। इब ठीक है ना, ये मेरा मन आई करूंगी। मेरे बेटे ने देख, दूसरा ब्याह के ल्याऊंगी, सारा किम्मे होगा, रांद कट्टी साली की। फड़की होगी सिड़क। हाथ मत ला इसके। मन्ने के कर दिया इब? इस बात का डर था ना, वाए बात होगी। अरे मैं नाट्या करता, ये तड़के सांझ का कलेश आच्छा नहीं होता। बाकी तम के मानो थी, हैं? इब कर लियो जो थारे जी में आवे। तो के बेरा था, या नू कर लेगी। हाँ, उजड़ खेड़े कर दिए बेटा। बाबू। कोई बात ना बेटा। कितने समझाए थे मेरी माँ, इसने वो काम करके मानी या, जिससे का डर था। अरे मैं तो कहा करता बेटा, चले जा, छोड़ दे इस घर ने, या ना बसण दे इस ढूंढ ने। काल जाणा था बाबू मन्ने, काल जाणा था। कोई बात ना बेटा। पर मन्ने ऐसा लगा बाबू, हाँ। काल नहीं, मैं बच जाऊं। अरे, अरे बेटा, देख, संभालो ने। अरे बेटा, यो काम जरूरी सै इब। संजय। अरे संजय, ओ संजय, संजय, अरे डॉक्टर बुलाओ रे। अरे ये क्या हो गया? अरे डॉक्टर बुलाओ रे। अरे क्या करा तू? संजय। संजय। अरे संजय। अरे उल्टी। अरे पानी। अरे संजय। अरे, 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 ये क्या? बैठ जा रहा है। अरे, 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 अरे। अरे, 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 अरे। बाबू, बुला ले डॉक्टर ने। अरे कोई सै के? अरे कोई सै के रे, बोल के ले आओ रे डॉक्टर। चाची, क्या बात होगी? अरे भाई, भाई। बेटा, डॉक्टर बुला दे ना। संजय, भाई। संजय, संजय, क्या करे थे? भाई, तेरे, भाई। अब बुला दे डॉक्टर ने। भाई। संजय। अरे, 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 ले आओ डॉक्टर ने बोल के ले आओ। अरे संजय, संजय। बहुत बढ़िया था ना। मेरा तेरा उजला हिसाब था। स्याणी, चिंता मत। आन लग रहा हूँ रे। अरे। हाँ, राजी रहिए तू। अरे संजय। तेरे बेटे की आज भी दुआ है। ना बेटा। खुश रहो। अरे संजय, मन्ने छोड़ दो। भाई। ओ संजय। संजय, भाई, संजय, भाई, संजय। ये तूने क्या करया? अरे मेरे भगवान, क्या हो गया रे? मत बहा आंसू ने। क्यों लटोटर कर ला रही सै? घर का बेड़ा गर्क कर दिया तूने। हैं? और बाजू थारी कोई जरूरत नहीं मेरे। भागो यहाँ से, तेरी कोई जरूरत नहीं है। इस घर का सत्यानाश कर दिया। इस घर की कला ने देख। अरे फूल से बालक, अरे फूल से बालक किसे बना दिया रे। हे भगवान, मन्ने तेरा हमको बहुत बड़ा गुनाह करया होगा, जो उस पाप की सजा दी सै। पड़ गया होगा चैन तेरे इब, हाँ? ये झूठी तेरी ईगो, हाँ? तेरी। बेटा संजय, उठ ले ना तू। ये तेरा अभिमान ले बैठे इस घर ने। अरे तू कहोगा ना उसे ढाल कहूंगी। मैं कोनी कहूँ, एक बार उठ ले बेटा। इब ना उठे, इब नहीं उठा करता यो। ताई, बावले नहीं बना करते। देखे, इब इसमें कुछ नहीं रहा है। ये तो इसकी माटी से माटी दो। जाओ, चलो छोरियो, और खड़ी हो तू, तेरा कुछ नहीं लागत है, खड़ी हो। और चल अपना। बात करो तो मेरा बेटा आयो। ना कोना बेटा तेरा। ताऊ, तू भी इतना कठोर दिल ना बने। इनने तो जो करी सो करी, पर तू तो देख ले ताऊ, तेरे घर में दो दो लाश पड़ी। ठीक है, लग रहा है। ठीक है, आप सारी मेरी गलती है, मन्ने अपने हाथ से अपना घर उजाड़ दिया। आप समझाते रहे, मेरे कतई समझ में ना आई। आज सब किमे खत्म हो गया। देखे भाई, ये छोटी छोटी घर की कलह है, आज किस मोड़ पर आके खड़ा कर दिया मैं। के गलती थी इस बोड़िया की और के गलती थी इसकी? सिर्फ इसकी झूठे अभिमान के कारण आज हमारा हंसता खेलता परिवार बर्बाद हो गया रे, बर्बाद हो गया। ओके।